राम राम सा। तो आज आपने सूरज रोटे की कहानी सुनाऊं। तो हमें चैत रे महीने गंवरा की पूजा होया करे, ईसर जी की पूजा होया करे, तो हाथे हाथे बायो बहनों पहला गंवर हूँ सूरज रोटे की पूजा करो और सूरज उज्या करो। तो आपने सूरज रोटे की कहानी सुनाऊं। सूरज रोटे की कहानी सुनो जना हाथे हाथे लोभिये की बात जरूरी सुननी चाहिए। मतलब सूरज रोटे की बात के लोभिये की सुननी चाहिए। अगर लोभिये की नी सुनो तो आपां बात कहानी कथा केवो वो धर्म होया करे लोभिये ने। तो इण वास्ते सूरज रोटे वो, गंवर की वो, चाहे धर्मराज जी की वो, चाहे कीड़ी नगरे की हो, हर कहानी कथा सुनने के बाद में लोभिये की बात जरूरी सुननी चाहिए। बायो बहनों, आप निवेदन है। तो मैं सूरज रोटे की कहानी शुरू करूं। तो सूरज रोटे की कहानी खत्म होते ही एंड में हाथ ही मैं लोभिये की कहानी कहूंला। तो आप मारे वीडियो में एंड तक जुड़ड़ा रहियो। तो भाइयों बहनों, आप मारो वीडियो शेयर करिया और आप नया मेहमान चैनल माते पधारिया हो तो आप हाथ जोड़ विनती है, बहन री सपोर्ट करो, चैनल ने सब्सक्राइबर करो, घंटी वालो बटन दबावो और मारो वीडियो शेयर जरूर करो। आपने मारा वीडियो केड़ा लागे मने कमेंट कर बताओ कि वास्तव में आपका दीदी वीडियो अच्छा लागे तो मने जरूर मारो भी एक हौसलो बढ़तो रहे। मतलब भाई आज भाइयों बहनों भाई हर जणो मारो वीडियो सुनियो है, आपने अच्छो लाग्यो है। तो कई है कि एक समय माँ और बेटी ही, माँ और बेटी जिना हमेशा बेटी जावती टोगड़िया चारण वास्ते। टोगड़िया चारण जावती जिना कई है कि होली हूँ पछे सुरजुआर आयो, सुरजुआर आयो जिना बे कई है कि आपके माँ बेटी हमज हारी सूरज भगवान की पूजा करती और सूरज रोटे की कहानी कथा कहती और आपके रोटा बनावती और सूरज भगवान को इकवावणो करती। तो यूं करते करते एक दिन होली हूँ पछे सुरजुआर आयो, माँ कहो बेटा हमेशा तू टोगड़िया चारण जे है, आज मैं जाती रूं टोगड़िया चारण ने और थू बढ़िया हिनोन हम्पाड़ो कर ले और बढ़िया दो रोटा बना दे, आपो मैं टोगड़िया चार लाऊं और टोगड़िया चार पार बो अंदर मतलब सूरज भगवान को व्रत खोलो। तो वा माँ तो आपके बिचिया चारण जाती रहा, टोगड़िया चारण जाती रहा, टोगड़िया चार चूर पानी पान पाछा बो अंदर घरे आ जन भाई इकावणो खोले। तो बाईसा आपके इतो ही तो बोंगे घर के मो, मतलब सूरज भगवान की पूजा करता हा, पण घर के मो थोड़ो कसालो हो, क्योंकि कमावण वालो कोई हो नी। बच्ची के पिताजी छोट तक जाती रहा, बे माँ और बेटी दो ही। तो आपको पोरियो करती, बे रोटा करती जीमती। तो वा बाईसा आपके बढ़िया दो हुरज रोटा बे यूं बनाया रोटा, दो बाटा बनाया, बाटा बनार ज्यों ही बाईसा पहलो बाटो माँ रो बनायो रोटलो और दूजो रोटो आपरो बनायो। जितने सूरज भगवान एक साधु को वेश कर और परीक्षा लेवण वास्ते आया बाई कने। तो वा माँ तो घरे हा कोनी और बाईसा बे आ बारला दो रोटा कर परार ज्यों ही बारे हेक हेकार बढ़िया ऊबा होया जिते बे ब्राह्मण आ गया एक। कुणा सूरज भगवान आ पण ब्राह्मण को रूप करुड़ो हो। तो बा बाईसा ने कहो, बाया, मने पानी पा और मैं भूखो मरते को प्राण जे है और मतलब मने भी थोड़ो आ भोजन बनायो, रोटी बनाई, सुगंध आवे, खुशबू, जको भाई मैं हिरोण करूँ, नाश्तो करूँ। तो बाई होचियो रे के हमें भाई रोटा तो दो ही बनाया और हाल सूरज भगवान ने धोक देनी है, जल चढ़ावनो है, पाठ पूजा कहानी कथा करनी है और पहला रोटो ऐंठे कुण? तो ब्राह्मण आ जका बे हट झट झेल लियो के नहीं बाई, मने यूं कर इत्ती रोटले की कोर खोंडी कर दे दे के। तो बेटी होचियो, भाई मारे रोटले की कोर तो खोंडी करूं कोनी, क्योंकि मारो रोटो तो हाल हिक्यो कोनी, माँ आलो रोटो हिक्यो है के। तो ब्राह्मण भी हट झट झेलियो के भाई इत्ती कोर खोंडी कर दे, इत्ते थार कित्ती भाई कोर खोंडी होई। तो वा बाईसा भी आपके टाबर हा, इत्ती भी रोटे की कोर खोंडी कर, माथे गुड़ घाल और घी घाल और महाराज ने भोजन करा दियो। भोजन कराया महाराज बे तो वा सूरज भगवान हा, मिनछा रूपी हा, बढ़िया आपके आराम हूँ भोजन कर, चूरमो चूर जीम और डिकार ले परार बाईसा ने आशीर्वाद दियो के भाई जा मारे आशीर्वाद दूं, थने कोई वर राजा मिली के। मतलब कह नी भूखे ने भोजन करावा नी, औतरी आशीष आप ही दे दिया करे। भूखे ने भोजन, प्यासे ने पाणी जरूरी करावणो चाहिजे। तो वा मतलब सूरज भगवान हा जका बे ब्राह्मण के रूप में हा र बाईसा ने आशीर्वाद दियो के जा बाई, थने बर मिली कोई राजा साहब को कंवर। तो वा जिते ने थोड़ी जेज हूँ मां सा टोकड़िया चार, पाणी पा और छियां के मां बांध और मां सा तो घरे आय गया, क्योंकि रोटा जीमण की टाइम होगी, इकावणो खोलण की, सूरज भगवान की कहाणी कथा बात कहवण की। तो वा यूं कर पर और बाई ने कहे, बेटा के लिया के आपरे कुंकू र मोली रे मतलब हाथ में आखा र लिया जो सूरज भगवान की बात कह दो, बात कह परी, अब माँ बेटी इकावणा खोल लियो। मतलब रोटा तो बाई सा बणा दिया। तो बाई यूं कर पर आ रे माँ बेटियों बात तो कह दी सूरज भगवान की, बात कह परी र वा रोटों के माथे गुड़ घाल, घी घाल और वे बट्टा आपके दोनों थालियों के बराबर बाई सा पुरुसर ले आया। पुरुसर लाया और कने बिछावणे माथे माँ और बेटियों दोनों ही भोजन करण वास्ते लागी। भोजन करण लागी, माँ की निजर पड़ी रोटे माथे, तो माळे रोटे की एक पाए इती कोर खोंडी। कोर खोंडी तो माँ कहो, बेटा, म्हारे रोटले की कोर खोंडी कीकर? तो के माँ, मतलब रोटी तो कोर, तो के भाई, मैं रोटी हेके ही, बाटलो हेके ही, जिते वा कोर तो टूट गई। तो माँ तो वा हटझट झेल लियो के टूट गई तो ही मने तो टूटोड़ी ला नी भाई, चेपन तो बता के आ टूट गई तो मैं मानूं। तो हम हटझट झेले तो टूटोड़ी कोर लावे के तू बाई सा कोर तो ब्राह्मण ने भोजन करा दियो। तो यूं करते करते माँ और बेटी बे कोई भोजन होया न को बात आपतरी के मो लड़न ढूकी। और माँ तो बा बस एक ही कड़ी झलगी। धी ने कहे, आपकी बेटी ने कहे, धी रोटो धी कोर, ला म्हारे हागे रोटे की कोर, धी रोटो धी कोर, ला म्हारे हागे रोटे की कोर। बस माँ यूं करते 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 माँ को तो कहियो जीव पोंखड़ी छोड़ दियो। पोंखड़ी छोड़ियो जिना कूटा पिंजो करियो तो बाईसा टाबर हा, हमें टाबर ने कूटे जिना नावे ही डरतो। बाईसा तो आपके नहाय गया। बाईसा नहाय गया, घणी भों गया परा, रिंद्रोई में गया परा, रिंद्रोई में गया तो बा भी टाबर ही और माँ तो बा बाल तोड़े, लटियो तोड़े और बस एक ही कड़ी, धी रोटो धी कोर, ला म्हारे हागे रोटे की कोर, धी रोटो धी कोर, ला हागे रोटे की कोर। हमें हागे रोटे की कोर लावे कितू बाईसा, क्योंकि बे तो ब्राह्मण हा जीम गया। वा यूं करते करते माँ तो पागल होगी और बाईसा आपके रिंद्रोई में गया परा। रिंद्रोई में गया तो वा जा परा और एक मोटो बड़ पीपल हो बींगे नीचे बैठ गया और दिन दिन बैठा रिया और रात की टाइम सूरज भगवान आगे विनती करे, हे सूरज भगवान, वो दो रोटियां करती ही, जके में एक रोटी ही मिलतो हो, एक माँ ने मिलतो हो, और हमें बी रोटी कई फोड़ा पड़े है, ना तो कोई म्हारो हारो, ना कोई पीरो, हमें भगवान थारो ही सारो। हे सूरज भगवान, मैं म्हारे हमजण ढूकी जिना म्हारी माँ एकावणो व्रत करती ही, और मैं हमजण ढूकी पछे मैं भी आपको सूरज भगवान को व्रत करती ही, और आज मने तो ओ फल मिलियो है, मतलब भाई कोई अन्न है न कोई पाणी है, बस भूखी हूँ। दिन दिन तो बा फिरे नीची, शाम रा बी पीपल माथे चढ़ ऊंची बैठ जी। तो वा भगवान विंगो हेलो हुणियो, अरदास हुणियो, पाणी को लोटो आय गयो और एक चूरमे को बाटको आय गयो। तो बा आपके गट गट पाणी पीगी, मुठ मुठ चूरमो जीमगी और जीम र आपके पत्ता में छिप र बैगी। वा बैगी जिना यूं करते करते रात की समय ही उन्हें तो राजा का कंवर परणीजण ने जया। राजा का कंवर परणीजण ने जया, दिन बद गयो हो, दिन बदियो उनका वा विश्राम करण वास्ते रुकिया, तो के हमें रुको के, तो के कोई थोड़ो घणो भाई कोई सहारो लेन बेवो, तो के मोटो पीपल बड़ है, बींगे कने जार बेवो। तो अबे रात रात तो बे बाईसा बींग मो छिपुड़ा हा, और दिन उगियो, दिन उगियो अन वा राजा के कंवर के भाई, क्योंकि आजकल तो गाड़ियों घणी, साधन घणा, और पहला की टाइम में राजा का कंवर परणावता, जिन अलगा घणा परणावता, जिन साधन होता कोनी, और 4-4 5-5 दिन बरात जावते लागती, 4-4 5-5 दिन आवते लागती, जिन अभी बरात ने टाइम लागती। जिना राजा का कंवर सुबह दिन उगियो और उठिया और के, भाई, मने तो भूख लागी के, भूख लागी, तिर मरूं, बींद राजा के। तो यो अरदास करियो और बुने जो सूरज भगवान को वरदान दियोड़ो हो बी बाईसा ने। बाईसा के भाई तिर लागण की बात करी तो बण हुण लियो, बा ऊंची चढ़ूड़ी बैठी ही, हुणियो उनका आपके नीचे आंख में आंसू पड़ियो। वो नीचे बींद राजा के भाई तिर लागी, भूख लागी, इनका आंख में आंसू पड़ियो। आंसू पड़ियो भींद राजा मोरों में का वा। भींद राजा कह्यो के भाई ई पेड़ माथे कोई न कोई मोनखो है के। उई भाई ओ बळतो बळतो आंख को आंसू म्हारे पीठ माथे कितूं आयो। तो भाई यूं कर जोनी हा जका पूरा ही ऊंचा चढ़न होदन बह गया। तो बाईसा तो मेण की माखी बण गया, लादे ही नी। भींद राजा कहे, भाई मैं भींद बागो खोलूं, करूं, चढ़ूं, अर जिते थे चढ़ निकरिया हो तो जोनी हैंग चढ़ निकर आया, बाईसा तो नी मिलिया। नी मिलिया जिना भींद राजा कहे, मोनखो पक्को है, तो भी बोने विश्वास नी हुयो, जोनी ने लादा कोनी। जोनी हार नीचे उतर आन बैठा, पण ऊपरों चूरमे को टुकड़ो भळ नाख्यो। चूरमे को टुकड़ो नाख्यो अन भींद राजा के बिसवा बीस मोनखो ई माथे है, अर थे को है कोनी। आखिर के मो भींद राजा आपको सापो उतार और चढ़िया पेड़ माथे। चढ़िया जिना वा बाईसा मेण की माखी बणुड़ा और बठ बैठा माथे। राजा के कंवर पूछ्यो, ए बाई, थू कुण है? अठे मेण की माखी बणुड़ी और थारो सूरज जैड़ो चेहरो भळके, अर कुण है अर कुण नी है? तो के, मैं तो भाई एक कोई गरीब घर की लड़की हूँ और ना तो कोई म्हारो पीर है, ना कोई सासरो है, एक भगवान को ही आसरो है, दूजो म्हारे तो कोणी है नी। तो के चल कोई बात नी, मैं तो तैं परणीजूं। बा कहे, भाई मैं तो एक गरीब घर की हूँ, अर थे राजा का कंवर हो, अपर थारे म्हारे कित तालमेल बैठे के नहीं। तो बा लड़की इतनी सुंदर फूट री, क्योंकि बिंगे तो साक्षात सूरज भगवान हाथे हा, और भगवान को आशीर्वाद दियोड़ो के राजा को कंवर थने वर मिली। तो यूं कर पर और राजा के कंवर हट झट झेल लियो, तो बीने नीचे उतारी, नीचे उतार और बी बड़ पीपल के नीचे ही हिणियो बाळ और फेरो खा परार राजा के कंवर आपके रोणी बणा ली और घरे महलों में ले गया। राजा के कंवर के छह रोणियों ही, हातवीं रोणी बा ही, हातवीं रोणी ही, तो छह रोणियों ही, तो वो छह रोणियों की पेट मंडियो नी, कंवर हा नी। तो राजा के कंवर आपके बिंगे मन राखता करता के भाई के ठा आपां भगवान कोई भले हिरको दे दे। तो बा तो आपके सूरज भगवान की पूजा करती ही और होळी पछे अदितवार आवता जितवार ही सूरज भगवान की पूजा करती, रोटलो बणावती, कहाणी कथा कहती, सूर्य नारायण ने अर्घ देवती, जल चढ़ावती, बा आपको नेम करती। और बिंगे पुत्र भी उगियो और आप बा तो नेम करती। जिते ने कई हुयो के बो पाड़ली रोणियों राजा साहब ने भिड़काया। राजा साहब ने कहे, राजा साहब? के हाँ। के आ रोणी है नी, कोई जादूगर है या कोई डाकणहारी है, आ के ठा की करे, ये पाणी को लोटो भरे है और हाथ में आखा ले और बोले क्यूं है कोनी, अर आ सूरज भगवान ने जल चढ़ावे, आ करे के ठा की है, क्योंकि देखो भिड़कावण की बात हो। तो वा राजा साहब भी पूछ्यो के भाई, के एक बढ़िया रोटो बणावे, गुड़ घाले, घी घाले, थाली में लेन जे, अर आ करे की है, करे नी, मोने ठा पड़े कोनी। ना तो आ मोऊं बोले, नी मोने आ बात बतावे, अर आ की करे तो है। का वा राजा साहब मन में, क्योंकि देखो, एक आंख्यों दीठी हाची न कानों हुणी काची, कान है पापी घणा मरे, कान काचा घणा है। तो बा वा यूं कर परो राजा साहब ने भिड़काया, जना राजा साहब जोणियो के भाई ए छह रोणियों झूठ थोड़ी बोले, आ एक रोणी ने छह रोणियों है। तो वा राजा साहब उण दिन पाछो दूजोड़ो अदितवार आयो, अदितवार आयो जन बिंग आपके सूरज की पूजा करण की टाइम हुई, तो टप देणी राजा साहब आय गया। राजा साहब आया अर का वा बा, राजा साहब छोने छोने व्रत करती ही। राजा साहब आया अर का वा बे हाथ में आखा हा जका पाणी आळे लोटे में घाल दिया अर हुरज रोटो बो, मतलब रोटलो बणावड़ो हो बाटो, जको आप गोडे हेठ दे लियो। गोडे हेठ दियो, यूं झाकन गोडे हेठ दियो। अन राजा कहे, राणी, हाची हाची बात बता, थू डाकण है, हारी है, ओ करे के है के? तो के, हूँ तो नी तो डाकण हूँ, नी हारी हूँ, मैं तो मेरी एक सूरज भगवान की पूजा करूँ हूँ। अर मैं पहला ही थोने कहियो हो, नहीं तो मारे हारो, नहीं पीरो, अब मैं भगवान रो ही आसरो है। तो के मतलब गोडो ऊंचो लेते गोडे हेठ के दाब्यो। तो आपण बाई गोडो ऊंचो लियो, गोडो ऊंचो लियो अन बा बाटले की होने की ईंट बण गई। होने की ईंट बणी ने राजा के कंवर कह्यो, राजा साहब कह्यो, ए के राणी, होने की ईंट आ कठाऊं लाई? तो राणी भी जबान उकल गयो के आ मारे कोई पीर भेंट आई। तो के ले ले, तू तो कहे नी के ना तो मारे सासरो, ना ही मारो पीर, भगवान को ही आसरो, थारो आ पीर नी है ना, आ कितूं आई बता। और थोड़कणा गरीब गुरबा पीरिया होता तो आ होने की ईंटो कुण देवता? राजा तो हट झेलियो के मैं तो आपके हाथे एक दिन तो पीरे हालूं ही हालूं। हमें बा बापड़ी भेळी भेळी हुवे और चिंता में पड़गी, म्हारो तो पीर ही कोनी। बा माँ ही जकी किती लटिया तोड़ती, धी रोटो धी कोर, धी रोटो धी कोर करे। हमें म्हारो पीर तो हमुदू ही मिट गयो, हमें जाऊं तो कित जाऊं? तो राजा साहब तो हट-झट झेल लियो। तो उण दिन रात के मो बण हूती हूती सूरज भगवान ने याद करिया, हे सूर्य नारायण भगवान, आप ही मेरे रचना बणाई और मने म्हारे पीर वास दो और म्हारे राजा साहब हट-झट झेल लियो। एक रात को आठ पौर वास्ते भी मने पीर दे दो, तो मैं राजा ने फेर ले आऊं। ओई म्हारो तो कोई धणी है नी भाई, माई तो काढ़ दी, हमें राजा साहब काढ़ दे, हूँ कुण है जे, मैं तो जाई जलमी सूरज भगवान की पूजा करी ही और म्हारो पीर वास दो। तो सूरज भगवान बीने सपने में आया रात का। सूरज भगवान कह्यो के ए बाई, भाई दिन का तो मैं नी तपूं तो दुनिया में अंधारो हो जिए, दिन का तो मने जाणो पड़ी, रात का मैं छुट्टी है म्हारे, रात रात वास्ते थारे एक एड़ी रचना रचाऊं, भाई कल रात गई भले रचना रचा दूं, जित बो राजा को कंवर परणीजो, बी हागे पीपल कने थारो पीरवास बणा देऊं, शाम की टेम एक रात रुक जाए। तो बा यूं करन सुबह राजा साहब तो उठिया, बांगे तो बा एक ही चट्टी के थारो पीर हो, मने तो एक हालनो ही हालनो। तो यूं कर परार भाई साहब ही के तो के हालो के भगवान को दियोड़ो पीरवास तो बण गयो हो। तो बे कांई करियो, सुबह की टाइम बुआ धीरे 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 बा जाणे दिन बदे तो म्हारो पीरवास बणे। दिन का तो सूरज भगवान गियोड़ा है भाई, उगोड़ा है धरती माथे। तो बा यूं कर परार ज्यों ही शाम हुई और पीरे की रचना भगवान रचा दी। ज्यों ही बे बाईसा गांव में बड़िया, तो अरे कोई के भुआ जी आया, अरे कोई के फूफो जी आया, अरे कोई के जीजो जी आया, कोई के जीजी आई, कोई के जवाई आया। मतलब जका रिश्तेदार हा जका बे आपको कुटुंब परिवार आवे, मतलब भुआ जी के गले लागे, जीजो साहू राम राम करे। राजा कह रे, देखो रे, आ कई नहीं तो म्हारो पीरो, नहीं म्हारो हारो, भगवान थारो आसरो है। पीरिया तो एड़ा, मतलब गांव में बड़ते टेम इत्ता होमे आवे रे, मेल र मालिया र 32 भोजन र 33 साग र खुशबू र महक र, ओहो, के पीरो है रे, हाचा छळिया मने के। आ तो कोई न कोई जादूगारी है के। तो वा यूं कर परान बढ़िया भोजन कराया, लुगाइयों मेहंदियों लगाई, गीत गाया, कुकड़ला गाया, मतलब लाड कोड करिया जीजो सागा। और हमें बीने भळे ही नींद नी आवे, चिंता के मों पड़गी के दिन उग्यो तो ओ अठे पीरो तो भगवान मिटे देई। और राजा साहब भळे म्हारे तो कहे के ले ले के तू के डाकण ही हारी ही के हो गए। तो यूं कर पर बो हाथे आपके पिछू लिवड़ो हो, बेटो हो राजा के कंवर उग्यो, जिना बी बेटे के के करियो, मतलब बीने कुकोण बो करी। कुकोण बो करी जिना राजा साहब पूछे, राणी, बेटो कूके क्यों, कंवर कूके क्यों? तो के, आपां इनी देवता की पूरी करी कोनी और चैत रो बड़ो महीनो है, इण वास्ते रोवे, आपां तो हमणे घरे हालो। राजा साहब कहे, भाई, हमें रात का घरे कीकर हालो? तो कहे, नहीं, कुण कहन किंगी बात, आपां तो हमणे घरे हालो। वा यूं करन हठ झेले जिना पछे हमें बेणो पड़े, तो वा बो तो आपके हठ झेलियो, बे हेंग परिवार हो गया, बा तो आपकी लाड कोड पीरे हूँ पाछी हारे बहीर होगी। हारे बहीर हुई जिना राजा साहब ने बहीर भी होणो पड़ियो। तो अभी राजा साहब के करियो, आपकी तलवार ही जकी, पहला राजा होता नी तलवार राखता हाथे, राजा साहब तलवार ही जकी बठे कमरे में रख दी कि ओई तो मने पाछो नी है, मैं कहूँ म्हारे भाई तलवार रहेगी। तो वा बे बो करिया, बे बो करिया, जिते वा दिन तो उग्यो, दिन उग्यो जिना, पहला साधन किते होता, पैदल ही आवता, पैदल ही जावता। जिते ने के होयो, दिन उग्यो और राजा साहब कहे, राणी, के हाँ, अरे, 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 मेरी तलवार रहगी के बठे कमरे में खूंटी की मों टंगोड़ी। तो वा राणी ने ठा हो के बी तो माया मिटगी और ए राजा साहब पाछा जाई, जिना भळे तो कहे के ले ले, तू तो कहे नी डाकण है हारी है। राजा साहब ने निठे कर तो ले नहीं, राजा साहब तो बिल्ड गया, मैं तो एड़ो हारो के 10 दिन रहूंगे। अरे 10 दिन रह कहूंगा भाई म्हारा बे तो खरी, राजा ने कह्यो। तो वा यूं कर परा राजा साहब के नहीं म्हारे तो मैं तलवार बाकी बार ले रहा हूँ, राजा ही हठ झेल लियो। तो वा राणी कहे, भाई मैं अठे बैठी हूँ, थे जार लियाओ। खासी बो पाछा गया, बठे पाछा गया न बो बड़ पीपल पड़ियो गहरो खणखणाट करे है और टाळे के मों तलवार टंगोड़ी पड़ी है, कोई पीरो है न कोई बात, बो बठे भगवान बित्ती रचना रचाई। तो राजा साहब पाछा आया और पाछा आन कहे, राणी, थू कोई डाकण है हारी, बी तो कोई पीरो को बात, रात इत्ती रचना ही, बो मोनको, बो पीरवास कुने के गयो? जिना पछे राणी कह्यो, ए राजा, मैं माँ बेटी दो ही, हकीकत में वे जकी बात बता दूं, माँ और बेटी मैं दो ही, और सूरज भगवान व्रत करती और मैं बनाया दो रोटला। एक ब्राह्मण आयो, माल रोटे की कोर मैं दे दी भाई ब्राह्मण ने, और मैं न माँ आपतरी के मों लड़गी और माँ म्हारी पागल होगी, लट्टियों तोड़न ढूकगी और एक ही चट्टी, मतलब धी रोटो धी कोर, ला म्हारे हागे रोटे की कोर, हागे रोटे की कोर लाऊं के ब्राह्मण जीमन जाती रा। एन बे हा कुण? सूरज भगवान हा, म्हारी परीक्षा लीनी ही और मने आशीर्वाद दियो के ए बाई, थू थारो वर मिली राजा को कंवर, आज राजा का कंवर तू मिल गया। हमें म्हारी माँ तो कुने गी न कुने नी गी, नहीं तो म्हारो पीर होए, नहीं म्हारो हारो होए। ओ भगवान थारो आसरो है। जको हारो तो घणो ही बढ़िया मिल गयो, राजा का कंवर मिल गया, पीरवास म्हारे है कोनी। सूरज भगवान ही म्हारो ओय तो पीरवास दियो हो और सूरज भगवान आंगा रचना है। तो आ ही म्हारी सूरज भगवान की कहानी, सूरज रोटे की। तो सूरज भगवान आगे अरदास करो, विनती करो, तो भाइयों बहनों, आपारो पीरवास लंबो होवे और लंबा पीर भाई भोजायां को होया करे, भतीजों को होया करे। और सूरज भगवान और हुरज रोटो पीरे में उजोया करो, इण वास्ते पीरे में हुरज रोटो उजोया करो। और आपो हमने भगवान हूँ, सूरज भगवान अरदास करो, हे सूर्य नारायण भगवान, म्हाने पीरवास लंबो दो। आपो विनती करिया करो। आ ही सूरज रोटे की कहानी। राम राम सा।